नमस्कार, जय सेवा संगवारी हो। मैं हूँ आप सबके दोस्त नंदनी और आप सबके स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल में। त कैसे हो संगवारी हो? आशा करत हूँ कि आप सब स्वस्थ मस्त होहू और आप जम्मो झन ला नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई हे संगवारी हो। और नवा साल के संगे संग आज हवे हमर मम्मी मन के बर्थडे। त अभी हमन मनाएंगे हमर माँ मन के जन्मदिन संगवारी हो। तेकर सेती ओमन ला हमन ह तैयार वैयार होल कि कहत हन, ए दे खड़े हे। बड़ देर होगे संगवारी हो, तैयार हो, तैयार हो कहत कहत, लेकिन एमन माने नहीं, का करबे। त हमी मन ह एकर मन के बर्थडे मनाए के साथ साथ हमन नवा साल के पिकनिक भी मनाथन संगवारी हो। त देख सकत हो, एदे पूरा हमन ह एदे सामान वामान ला डरे हन। ए पूरा सामान वामान ला डरे संगवारी हो। हमन ह एदे बिच्चे मोंटी दीदी मन अउ छोटू भैया मन लाय ल गे रिहिस हे एदे। पूरा एदे गाजर वाजर, मटर वटर, पनीर वनीर बनाना हे संगवारी हो, कुकरी उकरी बनवाना हे। अउ हमर बड़ी माँ के बर्थडे रे संगवारी हो आज, तेकर सेती मुड़ी कान कोरत हे। तो चलो बनाएंगे। जिग्गी निक्की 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 निक्की। धो ना पहिली गे। संगवारी हो, यहाँ पे मोर मम्मी ला चुके हे चावल, आटा अउ प्याज, क्योंकि हमन ह पूरा घरे घर के पिकनिक मनाथन संगवारी हो। पूरा हमर बड़ी माँ घर, हमर घर, हमर कका घर, हमर एक झन अउ बड़ी माँ घर, सबो झन मनात हवन। हमर मम्मी मन के बर्थडे हावे सबो झन के, तो देख सकते हो हमन ओकर मन के बर्थडे सेलिब्रेट करे बर कुछ कुछ तैयारी करे हवन। तो हमन ह बर्थडे मनाएंगे संगवारी हो। अभी हाँ, बने। हेलो। हमर माँ मन कैसे दिखत संगवारी हो, तेला कमेंट करके बताहू। दिया इसलिए जला संगवारी हो क्योंकि हवा चलत हे। दिया बुझा जी करके दिया जला। हाँ, हाँ। सीधा दे जलाबो। एला भूमिका बना है, देख। ये सूजी खरे। Happy birthday तुमको। तो इस प्रकार से बर्थडे बर्थडे मनाहन संगवारी हो। बाकी सामान सब कुछ बन चुके हे, पूड़ी बस बचे हे, पूड़ी बस तो बचे हे का माँ? अरे भात बचे हे? अच्छा, भात बस बचे हे संगवारी हो, ओकर बाद खाएंगे। संगवारी हो, देखत देखत खाना पीना बनात बनात इतना ज्यादा समय हो गए संगवारी हो, देख सकते हो अंधार हो गए। दे के बजे होही अभी? 6? 6:45। 6:45 हो गए संगवारी हो, बनात बनात। अब हमन अभी एक खाए बर बैठे हैं। तो एदे सब झन हमन बैठे हैं अपन एदे। दाल दे। चलो हाय करो। एक भूमिका ला आथे। तो आज के के वीडियो बस यही तक संगवारी हो। आशा करत हूँ कि आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही और आप मन के मन में एक सवाल भी आत होही कि हमर तीनों माँ, मतलब मोर माँ और मोर दोनों बड़ी माँ और काकी के बर्थडे एक साथ कैसे आथे ऐसे करके। त ओकर जवाब ये संगवारी हो कि हमर माँ मन ला अपन जन्म तारीख पता नहीं हवे और सबके आधार कार्ड में आप मन देखे भी हो कि जेमन ला अपन डेट ऑफ बर्थ, मतलब पुराना जो सियान वगैरह हे, तेकर मन के बर्थडे, ओमन ला डेट ऑफ बर्थ याद नहीं है, तो आधार कार्ड में सबके जन्म तारीख ला, मतलब 1 जनवरी के सबके डेट ऑफ बर्थ आधार कार्ड में लिखाए हवे। तो हमर माँ मन के भी वैसने ही सिस्टम हरे संगवारी हो, वैसने ही ओकरो मन के आधार कार्ड में 1-1 करके, मतलब 1 जनवरी के ऐसे करके ओकर मन के जन्म तारीख लिखाए हवे। सन बस अलग हवे, बाकी तारीख एक ही हवे। अउ काबर कि ओमन ला अपन बर्थडे पता नहीं है, तो सब वैसने आधार कार्ड में 1-1 लिखे संगवारी हो। तो हमन सोचे हन कि अब ओकर मन के बर्थडे वही तारीख को मनाबो करके, तो बस वैसने मनाहन संगवारी हो बर्थडे। और आशा करथन कि आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही संगवारी हो। तो अगर वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक कर दू और चैनल ला सब्सक्राइब कर दू नवा हो ता। और मोर इतने नवा नवा वीडियो देखे बर मोर ब्लॉग के साथ बने रहू संगवारी हो और अपन आशीर्वाद और मया बनाए रखू। त मिलथन अगले वीडियो में, तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।